बेमेतरा जिला के जेवरा गांव के अंतर्गत एक सड़क हादसा में एक व्यक्ति के मौत हो गिस। वहीं व्यक्ति के भतीजा गंभीर रूप से घायल हो गिस, जेला कि स्थानीय अस्पताल में प्राथमिक उपचार के बाद जिला अस्पताल में भर्ती कराए गे हे। इस संबंध में सिटी कोतवाली के टीआई चंद्रदेव वर्मा ह बताइन कि मोटरसाइकिल में चाचा और भतीजा बहेरघाट गांव से बारात में शामिल होके लौटत रहिन हे। तभी राष्ट्रीय राजमार्ग में एक पेट्रोल पंप के पास जेवरा गांव के तीर म एक मेटाडोर ह उनखर गाड़ी ला टक्कर मार दिस। ये टक्कर इतना गंभीर रिहिस हे कि चाचा के मौके पर ही मौत हो गे। उहें भतीजा गंभीर रूप से घायल हो गिस, जेला प्राथमिक उपचार के बाद जिला अस्पताल में भर्ती कराए गे रिहिस हे। ओला अब रायपुर के मेकाहारा अस्पताल म लाके भर्ती कराए गे हे। पीपल ढाबा जेवरा के पास नेशनल हाईवे में एक मोटरसाइकिल को स्वराज माजदा गाड़ी द्वारा ठोकर मारकर एक्सीडेंट कर दिया, जिससे मोटरसाइकिल में सवार दो व्यक्ति घायल हो गए, जिसमें से नोहर निषाद की मृत्यु हो गई तथा दूसरे व्यक्ति को इलाज हेतु जिला अस्पताल लाया गया, जहां से उसे उचित इलाज हेतु रायपुर रेफर किया गया है। उक्त घटना पर से थाना कोतवाली में अपराध पंजीबद्ध कर विवेचना की जा रही है। वाहन को मौके से अभी थाना लेकर आए हुए हैं, अग्रिम कार्रवाई की जाती है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।